देव सतपुर चाचा सारा दुनिया के तमाशा बकसो में बा। आप है तो दुनिया है, आप नहीं तो दुनिया नहीं। जल में रउआ देखो तनी तो जल में और फोटो आ जाता। जल रउआ में नहीं खे लेकिन रउआ जल में बा। आईना उठा के देखो तनी आईना में और चेहरा बा, रउआ में आईना नहीं खे। हमरा नजर से नजर मिला के बात करे, हमरा नजर में और फोटो आ जाई, रउआ नजर में हमार फोटो चल जाई। कहे का मतलब कि रउआ बानी तबे दुनिया बा। अबे देख और देखी इस शरीर में जितना इंजीनियर ई मशीन बैठौले बा, इस सब दुए अक्षर से काहे बनल बा। जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण को हो या राम। जग में दुए को सुंदर नाम बा, काहे कि दुनिया है दुनिया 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 दुनिया। रात बा दिन बा, सूरज बड़े चांद बा, धर्म बा अधर्म बा, सत्य बा असत्य बा, नीमन बा बाउर बा ना, धर्म बा अधर्म बा। आइल बानी चल जाए, यही में दुनिया बा। ए देह में जितना है मेन मशीन देखतानी ई सब दुई अक्षर से बनौले बा मलिकवा। एकरा पीछे कोनो कारण होई ना। हेकर नाम का हो बाल दू अक्षर, इह आँख दू अक्षर, इह नाक दू अक्षर, दूगो बछेद दू अक्षर, इह ओठ दू अक्षर, अंदर दांत दू अक्षर, ओकरा अंदर जीभ दू अक्षर, ओकरा अंदर कंठ दू अक्षर, हेने बा कान दू अक्षर, इह गला दू अक्षर, इह छाती दू अक्षर, इह पेट दू अक्षर, इह डाढ़ दू अक्षर, इह जांग दू अक्षर, इह पैर दू अक्षर, नीचे बा गोड़ दू अक्षर, इह बाह दू अक्षर, इह हाथ दू अक्षर, हेने बा पीठ दू अक्षर। एकरा पीछे कोनो राज बना औरी दूगो दुई अक्षर का बा, लेकिन हम बताए ना सब मशीन में दुई अक्षर के बा। सब मशीन में रची रची के रंगे रंग रे जावा, पाँच ही रंगवा के साड़िए रची रची के रंग रंग रे जावा, पाँच ही रंगवा के साड़िए हीरा रतन जतन नहीं कैलू, हीरा रतन जतन नहीं कैलू, लेके बनवलू का बाड़िएरा। हीरा रतन जतन नहीं कैलू, लेके बनवलू का बाड़िएरा। हरि के भजन बिना जिंदगी बेकार बा, हरि के भजन बिना
हरि के भजनी बिना जिंदगी बेकार। एगो पत्थर के हम भगवान मान सकतानी, तो एगो इंसान के भगवान माने में का दिक्कत बा? यदि पत्थर एक भगवान बन सकता है तो कि इंसान को भगवान बना लेने में क्या दिक्कत है? ये मंदिर है, हमनियों के मंदिर बनाई, वो मंदिर में भगवान बाड़े, एहू में तो भगवान बाड़े। केहू आदमी के अशुद्ध नहीं के बोले के, केहू के शरीर पे को ढेला लेके चलावे के, केहू के अपमान नहीं के करे के। अब हमनी के केहू के कपार फाड़ देता नहीं, केहू पर बम मार देता नहीं, केहू के गोली मार देता नहीं, केहू के गर्दन काट देता नहीं, केहू के हत्या कर देता नहीं, केहू के साथ बलात्कार कर देता नहीं। का है? किसके साथ आप कर रहे हैं? अगर मंदिर पर पत्थर फेंकने से मंदिर टूट जाता है, भगवान रूठ जाते हैं, तो ये भी तो मंदिर है और इसमें रहने वाला वही है। ये तो चोट मुझे नहीं लगेगा, उस मालिक को लगेगा जो मालिक इसमें निवास करता है, निवास करता है। मैं तो हरिनगर ना ओ मंदिर में देखी जान, हमने के गांव के मंदिर बा, 5 गो मटेरियल से बनल बा, ईटा, बालू, गिट्टी, सीमेंट और रॉड। ओ मसाला के पानी में मिलावल बा। हेकरो में 5 गो मटेरियल लागल बा, छित, जल, पावक, गगन, समीरा। तो पानी से मसाला बनल बा, ई ब्लड से बनल बा। प्लास्टर मनी के करत है तो में केमिकल लगाए ले जे नोनी ना पकड़ी, एहू में केमिकल मलिकवा लगोले बा जाना से टाइफाइड ना हो, जाना के सफेद ब्लड कह जाला कि सेल गिर गइल बा, सेल गिर गइल बा। छिति जल पावक गगन समीरा, 5 गो पर भइल तैयारी। अरे कहता विजेंदर कि सोचना तनी अंदर। एक दिन मलिकवा तर का फटकारे लगी, वो दिन धोबियो न धोवे के साकारिएरा। कहता विजेंदर विचार कलयंदर, धोबियो न धोवे के साकारिएरा। ऐसा सुनला मिलल होई मागा, एकरा कदी हाल बिगाड़िएरा। ऐसा सुनला मिलल बावे मागा, एकरा के रखी हसा मारिएरा। चाय बन के रेडी बा।